नेवाः समुदाय दुने बिस्कं पहः वःगु जाति उदाय् जाति। थ्व हे उदाय् जातिया म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा दुथ्याःगु ज्याझ्वः। उदाय् समाजया न्ह्यब्वया थ्व खः उदाय् सः। न्यनेगु ल्वःमंकादी मते। हरेक बुधबार सुथसिया 8 ता ईया बुखँ लिपा। उदाय् वर्गयात इनाप। तच्वया वइच्वंगु विधि व्यवहारयात क्वपालेगु निंतिं सकल उदाय् वर्गयात थुगु बुँदा न्यंकाच्वना। सकसिनं थुकियात नाला काइ धइगु भलसा कयाच्वना। विधि व्यवहार धइगु उदाय् परम्परा, सभ्यता व संस्कृतिया चिं खः। यानाच्वनागु विधि व्यवहारयात अर्थ थुइकाः संस्कृति व परम्परा ल्यंका तयेमाःगु ल्यंका तयेगु, म्वाःगु त्वःता छ्वयेगु याये। माःमाःथाय् परिमार्जन याना वने। शुद्ध उदाय्‌तय्‌गु विधि व्यवहारयात संरक्षित याना तये। आधुनिकताया नामय् विकृति मयाये। ई कथं न्हू पुस्तायात ल्वय्‌क नालाकाःगु न्हू व्यवहारयात नं परम्परा रीति मस्यंक नालाकाये। उदाय् समाज आर्थिक रूपं मिश्रित समाज जूगुलिं सकल उदाय्‌तय्‌सं हरेक आर्थिक वर्गं नं नालाकाये अःपुगु कथं नियम दय्‌के। व्यवहार यायेबलय् सम्पन्नताया आडम्बर मवय्‌के। अनावश्यक आर्थिक भार वइगु ज्या मयाये। मचा बुसांनिसें इहिपाः तकया व्यवहार फुक्क हे लसताया ज्याखँ जूगुलिं लसता प्वंकेगु नं मनूया स्वभाव खः धइगु लुमंके। थौंया ई ल्वय्‌क ईया बचत यायेकथं ज्यूथाय् तक अःपुक व भचा इलं गाकाः विधि व्यवहार क्वचाय्‌केगुपाखे बिचाः याये। मृत्यु संस्कारया झ्वलय् खादा मछ्यले। उदाय् समाज ज्यासना पुचःया 2082 साल पुस 10 गते बिहिबार च्वंगु नियमित मुँज्याय् झीसं छ्यलाबुला याना वइच्वनागु खादाया बारे नं सहलह ब्याकेगु ज्या जूगु दु। थुकथं मुँज्याय् सहलहया झ्वलय् खादा अशुभ ज्याखँ अथवा मनूत मृत्यु जुइगु बखतय् दिपय् वनेबलय् सीम्हया द्यःने तयेगु ज्या थौंकन्हय् जुया वइच्वंगु खँ ल्ह्वनेगु याःगु दु। थुगु इलय् थौंकन्हय् आपाःसिनं खादा ज्वना वयेगु चलन थें जुया वइच्वंगुयात आवंलि चलन चल्ति महयेगु निर्णय याःगु दु। न्हापा न्हापा म्ह्याय्‌मस्तय्‌सं सीम्हया द्यःने फांगा तयेगु चलन दुगु खः। उकिं खादा धइगु उदाय्‌तय् परम्परानिसें वःगु मखु धकाः धाःगु दु। थौंकन्हय् फांगा तयेगु चलन मदया वने धुंकूगु अवस्था ब्वलना वइच्वंगु दु। थुकथंया अवस्थां यानाः मज्जि मगाःपिं म्ह्याय्‌मस्तय्‌सं जक खादा तयाः मेपिं सकसिनं खादायागु सट्टाय् थःगु श्रद्धा अनुसारं ध्यबा, स्वां छायाः मदुम्हय्‌सित चाःहिलाः सुगतिया कामना याये धइगु खँ समाजं क्वःछिउगु खँ उदाय् समाज ज्यासना पुचःया दुजः रत्नकमल कंसाकारं उदाय् सःयात धाःगु दु। थुकथंया ज्यायात झी सकसिनं नाला कयाः न्ह्याका यंकल धाःसा वातावरणयात नं यक्व यक्व तिबः जुइ धइगु समाजं आशा काःगु दु। नेवाःतय्‌सं अनावश्यक थाय् नं अर्थ हे मदय्‌क न्ह्यागु ज्या याना हयेगु प्रवृत्ति जुया वइच्वंगुलिं थःम्हं न्ह्याकागु ज्या गुलितक पाय्‌छि खः धइगु खँय् नं हेक्का तयाः न्ह्यावनेमाःगु सः थ्वय्‌का हइच्वंगु दु। ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। युट्युब च्यानल व फेसबुक पेजपाखें न्यनादियाच्वंगु ज्याझ्वः उदाय् सः एपिसोड 468गूया जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित व उदाय् सः टिमपाखें ज्याझ्वः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त दुनुगलंनिसें हनाबना नापं लसकुस देछानाच्वना। न्ह्याबलें थें झीगु थ्व ज्याझ्वःया शुभारम्भ थ्व न्हिपुसे च्वंगु झन जक माया केहेँ रे धाःगु म्ये नं यानाच्वना। थ्व न्ह्यइपुसे च्वंगु बांलाःगु झन जक माया क्यन रे धाःगु म्ये धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापितपाखें दुनुगलंनिसें हनाबना नाप लसकुस देछानाच्वना। झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्ह्याबलें बुधबार थ्व हे युट्युब च्यानलं अपलोड जुइगु जूनिं झीगु थ्व official YouTube channel like, share व सब्स्क्राइब यानादीत इनाप यानाच्वना। अथे हे थ्व हे लिंक झीगु फेसबुक पेजय् नं शेयर जुइगु जूनिं झीगु अफिसियल फेसबुक पेज नं लाइक व शेयर यानादीत इनाप यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु बचा हाकःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः थौंया उदाय् बुखँ नाप बुद्ध जीवनी न्यने। नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिंग कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। थःगु जलस्यें किडनीया बारे सीकादिसँ। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक शनिबार सुथ 7 बजेनिसें 9 बजे तक। फुक्क टेस्टया निंतिं 25% डिस्काउन्टया व्यवस्था नं दु। कन्सल्टेन्ट युरोसर्जन डाक्टर सन्जेश भक्त श्रेष्ठ, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. जँ स्याःगु समस्याया जाँचया निंतिं निःशुल्क डाक्टर परामर्श हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 ईनिसें 6:30 ई तक। प्रोफेसर डाक्टर रविन्द्रलाल प्रधान लिसे। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. गनं छितः न्हाय्पंया समस्या ला मदु ला? न्यनेगु क्षमता म्हो जुयाच्वंगु खः ला? यदि खःसा थौं हे जाँच यानादिसँ। न्हाय्पंया ल्वय्‌या लक्षणत न्हाय्पनं म्हो ताइगु, न्हाय्पं हालीगु, न्हाय्पनं पीप वइगु, नवइगु, न्हाय्पं स्याइगु, इकुसे च्वनीगु। न्हाय् न्हाय्पं गःपः ल्वय्‌या वरिष्ठ विशेषज्ञ डाक्टर झीके दु। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक बिहिबार न्हिनसिया 4 इलय्। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु ब्वपाखे वने। थौंया दकलय् न्हापांगु ब्व खः बुद्ध जीवनी। झासँ झी सहकर्मी मय्‌जु लोचन तारा तुलाधरजुपाखें थौंया बुद्ध जीवनी न्यने। ज्वजलपा सकसितं। उदाय् सः न्यनाच्वनादीपिं सकसितं थ्व ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। आः जिं थ्व बुद्ध जीवनी अन्तर्गत थौं सारिपुत्र, मौद्गल्यायन भन्तेपिं गय् जुयाः भिक्षु जुल धयागु खँ थन न्ह्यब्वये त्यना। आः थ्व विषय वइबलय् थन महत्त्वपूर्ण छगू श्लोक दु का थ्व। खय्‌त ला झीसं थ्व गुरुजुपिन्पाखें नं न्यना वइच्वनागु पति श्लोक खः। आः थौं जिं पालिं धया हे। ये धम्मा हेतुप्पभवा, तेसं हेतुं तथागतो आह, तेसञ्च यो निरोधो एवंवादी महासमणोति। थ्व छगू श्लोकं यानाः सारिपुत्र भन्ते व मौद्गल्यायन भन्तेपिन्सं धर्म अवबोध यानाः वसपोलपिं भिक्षु जीवनय् प्रवेश जूगु खः का। सारिपुत्र व मौद्गल्यायन धायेबलय् न्ह्याबलें नाप नापं नां वइ। वसपोलपिं भगवान बुद्धया अग्रश्रावकपिं खः। झीसं नं खनाच्वना, झीगु बहाः बहिली पुलां पुलांगु क्वापाःद्यःथाय् नं गनं गनं दु। भगवान बुद्धया मूर्ति जवंखवं निम्ह भिक्षुपिं नं दय्‌का नं। इपिं हे खः सारिपुत्र, जवय् च्वंम्ह सारिपुत्र महास्थविर जुल, खवय् च्वंम्ह मौद्गल्यायन महास्थविर का। वसपोलपिं निम्हय्‌सित नं झी नेपाःया थ्व मूर्तिकलाय् नं आपालं हे झीसं पुलांबलय् निसें खनाच्वनागु दु का थ्व। अले वसपोलपिं निम्ह छाय् विशेष जुल धायेबलय् वसपोलपिनिगु ज्ञान तसकं हे अपार का। भगवान बुद्धया ल्यू सारिपुत्र भन्ते नं ला भगवान बुद्धं गथे कना बिज्याइ अथे हे कना बिज्याये फुम्ह का। अले सारिपुत्र भन्तेयात प्रज्ञा एतदग्ग धकाः अग्रस्थान ब्यूगु जुल। अथे हे महामौद्गल्यायन भन्तेयात ऋद्धिवान मध्ये उत्कृष्टम्ह, अग्रम्ह धकाः अग्रस्थान बिया बिज्याःगु का। अले वसपोलपिं निम्ह, अखुन्हु एपिसोडय् जिं कने धुन, अञ्ञा कौण्डन्य। कौण्डन्य महास्थविर दकलय् थकालिम्ह जुल, बुद्ध शासनय् भिक्षु जूम्ह भगवान बुद्धयापाखें। अनं ल्यू सारिपुत्र व मौद्गल्यायन भन्तेपिनिगु नां अग्रस्थानय् वइ का। छाय्धाःसा वसपोलपिं तसकं हे ज्ञानं च्वय् लाःपिं। अले गृहस्थ जीवनय् वसपोलपिं निम्ह पासापिं का। इपिं निम्ह पासापिं, मखु ला, छगू हे गामय् च्वंपिं पासापिं। अले न्ह्याथासं नाप नापं हे वनेगु इमि बानी। अय्जूगुलिं इपिं भतिचा हानं ज्ञानया खोजी याइपिं, माः जुइपिं। धात्थेंगु मुक्ति छु खः, जीवन मरणं मुक्ति जुइगु लँपु छु खः, धात्थेंगु सुख छु खः धकाः चाहिँ नि इमि माः वनीपिं का इपिं। मतलब न्हापांनिसें हे छगू किसिमं धायेगु खःसा एकदम प्रज्ञावानपिं, इन्टेलिजेन्टपिं। अले इपिं सञ्जय परिव्राजक धइम्हय्सित गुरु मानय् यानाः वन, इमिके नं वइपाखें नं यक्व ज्ञान गुण कयाच्वंपिं का। अले धायेबलय् इपिं चाहिँ आध्यात्मिकतापाखे अप्वः हे ध्यचूपिं जुल। अय्सां नं ल्याय्म्हगु इलय् मखु ला अनेक उत्सव स्वः जुइ, प्याखं स्वः जुइ, इमि नं स्वः वनेमाःनि थःपिनि तालय् उ बखतय्। गीति नाटक स्वः वनी, अथे स्वः वनेमाः का इमि नं नाप नाप। अले छकः चाहिँ नि भ्वय् वनी, थौंकन्हय् भाषां धाःसा पार्टी, मखु ला जमघट जुइ थासय्, अय् थाय् नं वनाः न्हिपुक नं जुइमाःपिं का। छकः चाहिँ निम्हं छथाय् प्याखं ह्वय्च्वंगु थाय्, प्याखं स्वयाच्वंगु बखतय् इमि मनय् छगू लुइ का। ओहो, थुपिं प्याखं हुलाच्वंपिं ला छुं वर्ष लिपा ला थ्व प्याखं हुलाच्वंपिं नं दइ मखुत, जिपिं प्याखं स्वयाच्वंपिं नं दइ मखुत धकाः चाहिँ नि लिपाया छकः कल्पना वइ का इमित नि। उकिं यानाः इमित अनित्यता बोध जुइ का। थथे जूबलय् थ्व रसरंगय् भुले जुयाः प्याखं स्वयाः जक च्वनाच्वनेगु ला जीवन ठीक मजू। मनूया जीवन जुसें ला छुं ज्ञान गुण सय्के माल धकाः चाहिँ इमि मनय् वइगु का। अले निम्हय्स्यां नं वंवइत वंवइत छु धाल, झी निम्हं छगू हे विचारयापिं खः, मखु ला, झीसं मोक्षया लागि, मुक्तिया लागि मालाच्वनापिं नं खः। आः गन गुरुयाथाय् वंसा ज्यू, छु याःसा ज्यू धकाः झीसं मालाच्वनागु। आः झी निम्ह मध्ये सुनानं पहिला खन धाःसा, गुरु नापलात धाःसा, योग्यम्ह गुरु नापलात धाःसा, वंवइत कनेगु। दकलय् पहिला छं खंसा जितः कनेगु, जिं जूसा छन्त कनेगु धकाः चाहिँ नि इपिं निम्ह वनी का। अले उकी मध्ये चाहिँ व नं मखु ला निम्हय्स्यां नं प्रतिज्ञा याइ। दकलय् पहिला सुनां खन वं चाहिँ दोस्रो म्हय्सा धायेमाः धकाः। अले उ बखतय् चाहिँ नि इमिसं थुथाय् तक भगवान बुद्ध नाप मलाःनि, सञ्जय परिव्राजकयाथाय् हे इमि ज्ञान गुणया खँ सय्काच्वंगु का। तर इमित चित्त बुझे मजुल, वइसिकं च्वय् छुं ज्ञान दइ हे तिनि अवश्य नं धकाः चाहिँ नि याइ का। अले उ बखतय् चाहिँ भगवान बुद्ध मेपिं भिक्षुपिन्त धर्म उपदेश यानाच्वं। अले छकः अन अस्सजि भन्ते धइम्ह सुथय्या भोजन प्राप्त यायेत पात्र चीवर ग्रहण यानाः बिज्यानाच्वंगु खनी का। अस्सजि भिक्षु, अस्सजि धइम्ह व न्याम्ह पञ्चभद्रीय भिक्षुपिं मध्ये दकलय् कान्छाम्ह का अस्सजि भन्ते धइम्ह। अले व भन्ते राजगृहलय् भिक्षा बिज्याःगु का, भिक्षाटन बिज्याःगु। उबलय् ला झी भिक्षाटन बिज्यानाः जक वसपोलपिन्सं भोजन प्राप्त याइगु खः। उबलय् व मनूतय्सं नं बूगु हे जा, केँ, तरकारी आः छु थःपिनि दय्कूगु खः, व हे भन्तेपिन्त भोजन दान बीगु चलन का ला। अले व अस्सजि भन्ते नं भिक्षाटनया लागि बिज्यानाच्वंगु का। अले बिज्यानाच्वंगु खंबलय् सारिपुत्र भन्ते जुइम्ह, वं पहिला खं मला। अले थ्व चाहिँ नि व भन्ते न्यास्युं छाँटंनिसें एकदमै प्रभावित जुइका। चाहिँ एकदम होसपूर्वक, ध्यानपूर्वक मला, बँय् क्वस्वया, छ्यं थः मस्वसे, उखे थुखे लँय् मस्वसे, एकदम उकी स्मृति तयाः बिज्यानाच्वंगु खन। व खंबलय् ओहो, थ्व भिक्षु ला तसकं हे शीलवानम्ह थें च्वं। थ्व भिक्षु ला अवश्य नं अरहत जुइ धुंकूम्ह थें च्वं धकाः वइ मतिइ वल का। आः थ्व न्ह्यःने च्वंम्ह भिक्षुयात जिं गुरु मानय् याये जी थें च्वं धकाः चाहिँ वइ मनं मनं धाल। अले आः थ्व भिक्षा बिज्यानाच्वंबलय् मला छेँय् छेँय् भिक्षा कयाः च्वंगु इलय् ला जिं न्यने मिले मजू धकाः चाहिँ नि व अस्सजि भन्ते भिक्षात न्यनाः वइ थःत अबलय् गय् जुइ जुयाच्वन धाःसा थःत नयेत गातकि दिनाः छगू सिमा क्वय् च्वनाः भोजन भपा बिज्याइगु का। अले वं चाहिँ नि भिक्षा कयाः च्वंबलय् मजिल, अले भिक्षा काये गाकाः सिमा क्वय् च्वनाः भिक्षा यायेत धकाः फ्यतुत। फ्यतुइ धुंकाः व सारिपुत्र जुइम्ह वं चाहिँ नि न्यन। भन्ते, छपिनिगु ला ख्वाः नं तसकं हे तेज दु। छपिं न्यासि जक बिज्याःबलय् नं जि तसकं हे प्रभावित जुल। ख्वाः तसकं हे प्रसन्न खने दु। अले छपिनि गुरु सु, छपिं चाहिँ नि गन प्रव्रजित जुयागु, छपिसं छु धर्म मानय् याना धकाः न्यन। अले व भन्तें नं छु कन धाःसा, खः पासा, जि नं थन प्रव्रजित जुयागु यक्व मरुनि, भिक्षु जुयागु यक्व मरुनि, जि नं सय्‌के सीके पाके दनि। जि भगवान बुद्धयाथाय् भिक्षु जुयागु खः धकाः चाहिँ नि धाइ। आः जिं छन्त कनेगु तसकं ताःहाकय्‌क ला जिं नं कने मसः नि। जितः न्ह्यासां जिं थुइकाः प्रव्रजित जुयागु खः। जिमि गुरु शाक्य कुलं प्रव्रजित जूम्ह शाक्यमुनि बुद्ध खः। वसपोल हे जिम्ह गुरु खः धया। अय्‌सा वसपोल गुरुं चाहिँ छु वाद मानय् ले, छु वादीम्ह खः ले, वसपोलं गज्याःगु उपदेश बिल ले धकाः धाइबलय् थ्वया गाथा धाःगु का। अस्सजि भन्तें नं व सारिपुत्र जुइम्हय्‌सित। उकिं थ्व गाथा झीगु बुद्ध धर्मय् तसकं हे महत्त्वपूर्ण का। थुकिया अर्थ तसकं हे गहन का। आः जिं थुकिया अर्थ नं धाये, तर चाहिँ तसकं हे गहन, थ्व झीसं छक्वः न्यनाः थुइ नं मखुनि, अय्‌सां न्यनाः श्लोक वय्‌कातय्‌गु यक्व बांलाः का। थ्व मुख्य गाथाया गाथा थथे खः, जिं सुरुइ नं धया। ये धम्मा हेतुप्पभवा, तेसं हेतु तथागतो आह, तेसञ्च यो निरोधो एवंवादी महासमणोति। थुकिया अर्थ थथे जुइ का। हेतुं हे बने जूगु पञ्चस्कन्ध खः। गु चिज हेतुया कारणं उत्पन्न जुइगु खः। थुकिया हेतु तथागतं कना बिज्याःगु दु। अले थ्व हेतु मदय्‌केगु कारण नं वसपोलं कना बिज्याःगु दु। उकिं थज्याःगु वाद वसपोल झी शाक्यमुनि गौतम बुद्धं कना बिज्याः धकाः चाहिँ नि थुलि छोटकरीं धया बिज्याःगु। थुलि धाःबलय् उम्ह सारिपुत्र जुइम्ह गुम्ह भिक्षु जुइत च्वनाच्वंम्ह उइत चाहिँ नि वं तसकं थुइका काल। थुइका काःबलय् अनं हे व स्रोतापन्न जुइ धुंकल। थ्व गाथायात वं चाहिँ नि हजारौं किसिमं हला, द्वलंद्वः किसिमं वं चाहिँ नि एनालाइसिस यायेमाल का। थौंकन्हय् भाषां एनालाइसिस यानाः थुइका यंकु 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 व स्रोतापन्न जू का। अले वं न्यन कि व गुरु थौंकन्हय् गन दु धकाः चाहिँ धाइबलय् बेलुवनारामय् च्वना बिज्यानाच्वंगु दु धकाः, राजगृहया बेलुवनारामय् दु धकाः धाःबलय्, अय्‌सा जि अन हे वने धकाः धाइ। अनंलि वसपोलं थः पासायात कने धकाः धयातःगु दु हला, मौद्गल्यायन भन्ते जुइम्ह पासा। दकलय् न्हापा जिं पासायाथाय् निं कने, अले अन वने धकाः चाहिँ नि बिचाः यानाः पासायाथाय् वनी। वनीबलय् अन उखे च्वंम्ह पासां ला अन वइगु ख्वाः खनसाथं, ओहो, थौं ला छं तसकं हे लय्ताः ख्वाः वः, छं मन तसकं हे लय्ताः ख्वाः वः, छं गुरु लुत ला अथवा चाहिँ छुं अमृत ज्ञान छं थुइके धुन ला धकाः धाइबलय्, अँ, खः। जितः थौं अमृत ज्ञान हे प्राप्त जुल धाःसां ज्यू धकाः चाहिँ नि न्हाचः नापलाःम्ह अस्सजि भन्तेया खँ कनाः, वसपोलं कना बियागु गाथाया खँ कनाः कनेबलय् व उम्ह मेम्ह पासा नं स्रोतापन्न जुइ। अनं लिपा तिनि वसपोलपिं निम्हं भगवान बुद्धयाथाय् बिज्याइगु का। आः थौं थुथाय् तक हे जक थ्यंकाः क्वचाय्के, अनं मेगु एपिसोडय् इपिं भिक्षु जूवनीगु खँ हानं न्ह्यब्वये। साधु, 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 भवतु सब्ब मंगलम्। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्जु लोचनतारा तुलाधरजुयात। वय्कलं झी सकसित थौंया बुद्ध जीवनी कनादिल। अथे यानाः छिकपिन्त नं छुं नं शिक्षा दीक्षाया खँत कने मन दुसा झीत सुचं बियादीत इनाप यासें आः हाकनं छकः बचा हाकःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः थौंया उदाय् बुखँ न्यने। दिपा न्ह्यः झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः वइगुपति अफिसियल युट्युब च्यानल व फेसबुक पेज लाइक, शेयर व सब्स्क्राइब यानादीत हाकनं छकः इनाप यानाच्वना। नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिंग कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। उफ, थ्व स्याः व स्याः हे मदु का। व हे ला धइगु, थथे यानाच्वना मजिल। झासँ छकः फुल बडी चेकअप याः वनेनु। गन क्यं वनेगु धकाः, ठीक हे धकाः मस्यू ला? मखु धयां, जमलय् दुगु सुविधा सम्पन्नगु ग्रान्डी सिटी हस्पिटलय् दंक बांलाक फुल बडी चेकअप यानाच्वंगु दु। हजुर, शनिबारया विशेष प्याकेज, 5560 वंगु बेसिक प्याकेज आः 2500 जक। नापं 13440 वंगु बोन मिनरल, सिटी स्क्यान नापं दुगु स्पेशल प्याकेज आः 5000 जक। मौकाया फाइदा कयादिसँ। फुल बडी चेकअप थथे यानादिसँ। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, काठमाडौँ। Telephone number 4163500, 4163700। थःगु नुगः म्हसीकादिसँ। स्वस्थ नुगःया निंतिं थ्व खँय् बिचाः यानादिसँ। बीएमआई, बडी मास इन्डेक्स, कम्मरया नाप, ब्लड प्रेसर, कोलेस्टरोल, ब्लड सुगर, नुगःया गति, व्यायाम। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 निसें 6:30 तक। कन्सल्टेन्ट कार्डियोलोजिस्ट डाक्टर स्मृति शाक्य, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया मेगु ब्वपाखे वने। थौंया मेगु ब्व खः उदाय् बुखँ। उदाय् बुखँया बारे धायेगु खःसा उदाय् बुखँ धइगु उदाय्‌त दुने जुयाच्वंगु गतिविधिया बारे सकसित धायेगु खः। उदाय्‌त दुने नं विभिन्न पुचलय् छु छु ज्याखँत जुयाच्वंगु दु, अले व पुचःत गथे यानाः न्ह्यःने वनाच्वंगु दु धकाः झी उदाय् बुखँपाखें सकसित कनेगु खः। झासँ झी थौं सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरज्यूपाखें थौंया उदाय् बुखँ न्यने। सकसितं ज्वजलपा। आः न्यनादिसँ उदाय् समाजया विशेष इनाप व उदाय् बुखँ। सामाजिक विधि व्यवहार सुधार यानाः सामाजिक आर्थिक सुधार याना यंकेमाःगु खँयात सकसिनं थुइकाः थुकथं छ्यला यंकेत उदाय् समाजया इनाप। भौमचायात ग्वय् छ्वयेबलय् उदाय् समाजया धारणाकथं अप्वलं 25 किस्तिं बढे याना मते। भौमचा दुकाये धुंकाः ग्वय् साय्‌केबलय् व जिलाजं दुचाय्‌केबलय् ध्यबा, बुके, खादा, छुं कथंया सामान उपहार मबी। भौमचा कायेत लस्वः वनेबलय् झीगु उदाय् संस्कृतिकथं दुचाय्‌केबलय् तिनि ससलय् न्हापालाक दुहां वनीगु चलन जूगुलिं विवाह याइम्ह मिजं लसः वनीगु चलन मयाये। म्ह्याय्‌मचायात ख्वाः स्वः वनेबलय् निपाः किस्तिं अप्वः बढे याना मतये। भौमचा लिलालु वनीबलय् छेँजःपिं व पाजुखलःपिन्सं जक उपहार बीगु याये। गुर्जुपिन्सं थौंकन्हय् म्ह्याय्‌मचा पित बीबलय् मांबौया ल्हातय् म्ह्याय्‌मचाया ल्हाः तयाः करुवां लःधाः हाय्‌काः कन्यादान धकाः पाठ ब्वनाः याकेगु याना वइच्वंगु दु। थ्व उदाय्‌तय्‌गु चलन मखु। उदाय्‌तय्‌गु चलन धयागु म्ह्याय्‌मचा पित बी न्ह्यः माजु जुया वःम्हस्यां म्ह्याय्‌मचा थने धुंकाः म्ह्याय्‌मचां थः मांया ल्हातय् ग्वय् बीकाः गुर्जुं पाठ ब्वनाः ल्हाः ग्वय् बीगु खः। थुकथं लःधाः हाय्‌काः कन्यादान मयासें थःगु हे न्हापांनिसेंया संस्कृति कथं मांयात ल्हाः ग्वय् काय्‌केगु चलन याये। थुकथं उदाय् समाजं न्ह्याका वइच्वंगु विधि व्यवहारयात सकसिनं नालाः उदाय् समाजयात ग्वाहालि यानादी धइगु दुनुगलंनिसें भलसा कया। आः उदाय् बुखँ। उदाय्‌तय्‌त राजनैतिक चेतनाया निंतिं न्वचु। राजनैतिक चेतना अतिकं म्हो जक दइच्वंपिं उदाय्‌तय्‌त थौंया राजनीतिस छुं भतिचासां चेतना दय्‌केगु निंतिं तवः समाजपाखें समसामयिक राजनैतिक विषयस अन्तर्क्रिया ज्याझ्वः न्ह्याकेगु याःगु दु। उगु अन्तर्क्रिया ज्याझ्वलय् अमीर रत्न ताम्राकारजुं थःगु न्वचु बियादीगु खः। थन हे शान्तिनिकुञ्ज माध्यमिक विद्यालय भौक्यबय् जूगु छगू ज्याझ्वः 2082 साल माघ 24 गते शनिबार न्हिनय् जूगु खः। ख्वनाया 300 दँ न्ह्यःया परम्परागत चिकंसाः। स्वनिगःया थीथी थासय् थःथःगु हे महत्वं जाइच्वंगु दु। थुकिं यानाः उगु थाय्‌बाय् तकं लोकं ह्वानाच्वंगु दु। खास यानाः थुकथं स्वनिगःया थीथी थाय्‌बाय् लोकं ह्वानाच्वंगुया थीथी हुनित नं दइच्वंगु दु। नेवाःतय्‌सं थःगु परम्परागत पेसायात कःघानाः उकियात महत्व बिया वइच्वंगुलिं नं लोकं ह्वाःगु खनेदु। थुकथं लोकं ह्वाःगु थाय्‌त मध्ये यलया बस्ती ख्वना बस्ती नं छता खः। थुगु थाय् शुद्ध तू चिकंया निंतिं लोकं ह्वानाच्वंगु दु। ख्वना लुमनेवं अप्वःसिया नुगलय् शुद्ध तूया चिकंया सवाः व नस्वाः लुमना वइगु जुयाच्वंगु दु। नेवाःतय्‌सं न्हापा न्हापा साःया हे चिकं नयाः थःगु जीवन न्ह्याका वइच्वंगु खः। ख्वनाया चिकं साः थ्यंमथ्यं 300 दँ ताःहाकःगु इतिहास क्वबियाच्वंगु दु। थन सिँया चिकं साः आः तकं थन सञ्चालनय् वइच्वंगु दु। नेवाःतय्‌सं न्ह्याका वइच्वंगु थुकथंया चिकं साःया शुद्ध तू चिकं स्वदेशय् जक मखु, विदेशय् तकं उत्साहजनक रूपं छ्वयेगु यानाच्वंगु दु। नेपाली चिकं धाल कि थःगु हे बिस्कं स्वाद नं दइच्वंगु दु। आपालं नेवाः परिकारय् नेपाली चिकंया आवश्यकता जुयाच्वंगु दु। थुगु चिकंयात हे प्राथमिकता बियाः छ्यलाबुला नं याना वइच्वंगु दु। मल्लकालय् ख्वनाय् प्यंगू ऐतिहासिक सिँया चिकं मिल सञ्चालनय् दुगु खः। ई हिला वंलिसे उकी मध्ये स्वंगू मिल बन्द जुइधुंकूगु जूसां नं छगू मिल धाःसा अझं पुलांगु परम्परायात म्वाका तयेगु ज्या याना वइच्वंगु दु। ल्यंगु स्वंगुलिं ऐतिहासिक साः हाकनं सञ्चालनय् हयेत भवन निर्माण प्रक्रिया न्ह्याकाच्वंगु सीदु। शुद्ध तू चिकं व ऐतिहासिक कोलया हुनिं ख्वनाय् विदेशी पर्यटकत नापं अवलोकनया निंतिं वयेगु याना वइच्वंगु दु। ख्वना दुहां वयेवं आधुनिक प्रविधिपाखें चिकं पिकायेगु युवा व्यवसायीया चिकं मिल व साइनबोर्डत खनेदयाच्वंगु दु। न्हापा सामुदायिक कथं सिँया कोलं चिकं उत्पादन याइगु यानाच्वंगु जूसां लाय् अप्वःगु व जनसंख्या अप्वः मालीगु जुयाः आः व अप्वःस्यां आधुनिक मिल छ्यला हइच्वंगु खनेदु। आधुनिक प्रविधि व पुलांगु सिँया कोल निगूया सह अस्तित्वं ख्वनाया चिकनं यानाः परम्परा म्वाकाच्वंगु स्थानीयया विश्वास दु। थुकिं यानाः नेवाः जुयागु गर्व ताय्काच्वंगु दु। झी नेवाः खः, झीसं थःगु जातीय म्हसीकायात म्वाका तयेमाः धयागु भावनायात कःघानाः नं थुकथंया ज्या यानाच्वंगु खनेदु। चिकं साःया खँ ल्हाना वनेबलय् येँया पुलांगु बस्तीइ नं चिकं साः सञ्चालन जुयाच्वंगु दु। थुगु चिकं साः थनया स्थानीय साय्मि समुदायपिन्सं न्ह्याकाच्वंगु दु। येँया चिकं साः, चसान्द्वः, लाय्कू साः, न्हू साः आदि थासय् दइच्वंगु दु। ऐतिहासिक कथं तू उत्पादन व शुद्ध तूया चिकंया निंतिं म्हसीका दइच्वंगु खोकनाय् थौं तकं थ्व हे म्हसीकाया हुनिं बजारय् लकंह्वानाच्वंगु दु। तेबहालय् तेक्वान्दो धेंधेंबल्लाः कासा यात। येँ महानगरपालिका वडा नम्बर 22 या ग्वसालय् व संकटा क्लबया सह ग्वसालय् येँ महानगरपालिका अन्तर्गत वडा व्यापी खुल्ला तेक्वान्दो धेंधेंबल्लाः कासा 2082 तेबहालय् माघ 23 व 24 गते जूगु दु। नेपाःया प्रजातान्त्रिक आन्दोलनया योद्धा गणेशमान सिंहया स्मृतिइ थुगु कासाया ग्वसाः ग्वःगु खः। नेपाःया तेक्वान्दो कासाया विकासय् तिबः बीगु निंतिं थुकथंया कासा न्ह्याकागु खँ कासाया संयोजक चन्द्रमान तुलाधरं धाःगु दु। थुगु कासाया निंतिं छगू पत्रकार सम्मेलनया माघ 21 गते बुधबाः याःगु खः। उगु पत्रकार सम्मेलनय् कासाया संयोजक चन्द्रमान तुलाधरजुं प्रेस विज्ञप्ति ब्वनाः न्यंकादीगु खःसा कासाया बारे 22 वडाया नायः चिनिकाजी महर्जनजुं जानकारी बियादीगु खः। थुगु कासाय् 12 दँ क्वय्‌यापिं छगू समूह व 12 दँनिसें 16 दँ तकया कासामिपिन्सं ब्वति कयाः प्रतिस्पर्धा याःगु खः। थुगु कासां महानगर स्तरय् तेक्वान्दो कासाया विकास, कासामिया प्रतिभा पहिचान व युवा पुस्ताय् कासाप्रति आकर्षण अप्वय्‌केगु ग्वसाः खलकं विश्वास याःगु खः। थुगु कासाया निंतिं पाल्हाद्यःया खड्ग आकारया ट्रफीया रूपय् विकास यानातःगु दु। उगु ट्रफी ग्वसाः खलःया नायः एवं 22 वडाया नायः चिनिकाजी महर्जन व ज्याझ्वःया कजि चन्द्रमान तुलाधरजुं मंकाः रूपं उलेज्या नं याःगु खः। श्री गणेश व श्री भैरवया निवासस्थान दय्‌केगु कुतः। जीवित द्यः कथं कयातःपिं श्री गणेश व श्री भैरवया निवासस्थान दय्‌केगु विषयलय् साझेदारपिं दथुइ सहमत जूगु दु। बसन्तपुर दबूया दक्षिणपाखे थ्वसिबय् न्ह्यः त्रिभुवन विश्वविद्यालय अन्तर्गतया भवन व नव आदर्श माध्यमिक विद्यालय तइतःगु थासय् जीवित द्यःपिं श्री गणेश व श्री भैरवया निवासस्थान दय्‌केगु विशेष साझेदार ज्याकुथिया अधिकारीपिं च्वनाः अधिकारीपिं दथुइ सहमति जूगु खः। उगु ज्याया निंतिं जग्गा कायेगु व भोग चलन सम्बन्धी प्रक्रिया न्ह्याकेगु निर्णय जुइधुंकूगु येँ महानगरपालिकाया कार्यवाहक प्रमुख सुनिता डंगोलजुं धयादीगु दु। कार्यवाहक प्रमुख सुनिता डंगोलजुं जग्गायात येँ महानगरपालिकाया मातहतय् हयाः जीवित द्यःपिं श्री गणेश व श्री भैरवया निवासस्थान दय्‌केगु ज्यां येँया म्हसीका व गरिमायात थकाइगु धयादीगु दु। नापं वय्‌कलं थ्व ज्याय् सुयागुं आपत्ति मजुइगु खँ नं उलादीगु दु। श्री गणेश व श्री भैरवया निवासस्थान दय्‌केगु कुतःयात स्थानीयवासीं सकारात्मक कथं काःगु खँ वय्‌कलं धयादीगु दु। सरकारी जग्गा दर्ता उपयोग लिसें लिजय् बीगु सम्बन्धी कार्यविधि 2079 या व्यवस्था कथं जग्गा लिसें भवन येँ महानगरपालिकाया मातहतय् हयेत थ्वसिबय् न्ह्यः डंगोल उपप्रमुखया जिम्मेवारी च्वनादीगु इलय् वय्‌कःया संयोजकत्वय् समिति नीस्वनाः ज्या न्ह्याकूगु खः। थुगु थासय् जीर्ण भवन दइच्वंगु खः। भवन न्ह्यागु इलय् नं दुना वयाः जनधनया क्षति जुइ फइगु जुयाः येँ महानगरपालिकां उगु जीर्ण भवन थुना छ्वयेगु निर्णय याःगु खः। थ्व भवन वडा नम्बर 23 या सिट नम्बर 102-1104-12, कित्ता नम्बर 348 4 आना 1 पैसा 2 दाम क्षेत्रफलय् दइच्वंगु खः। विक्रम सम्वत 2072 या तःभुखाय् लिपा भवनया पिने व दुनेया अंग चिरिबाना धेचूगुलिं थप क्षति जुइके मबीकेत तिबः बियाः थनातःगु खः। पुलांगु भवन दक्षिणपाखे न्हापांगु तगिमय् च्वंगु झ्याः कुतुं वःगु उत्तर व दक्षिणपाखे छ्यली पःखाः चिरिबाःगु पूर्वपाखेया मातं व च्वतय् च्वंगु अंगः थाय् थासय् चिरिबाःगु, उत्तरपाखेया झ्याः जःखः थाय् थासय् चिरिबाःगु, पौ नं लः ज्वइगु, सिँया धलिं थां व ध्वगिना वंगु अवस्थाय् थ्यने धुंकूगु खः। 2072 सालय् फुकाछं जीर्ण व धरापय् लानाच्वंगु भवन थुनाः आः जोखिम शून्य जूगु येँ महानगरपालिकां धाःगु दु। नेवाः नसा यःमरि अभौतिक सांस्कृतिक सम्पदा। नेवाःतय् परम्परागत मौलिक लिसें सांस्कृतिक खाद्य परिकार यःमरियात संयुक्त राष्ट्र संघीय शैक्षिक वैज्ञानिक सांस्कृतिक संगठन युनेस्कोया अभौतिक सांस्कृतिक सम्पदाय् सूचीकृत याइगु प्रक्रिया बारे सहलह न्ह्याःगु दु। येँ महानगरपालिकाया सम्पदा लिसें पर्यटन समितिया पदाधिकारी व समुदायया प्रतिनिधिपिं दथुया थुजाःगु प्रक्रिया न्ह्याकूगु बारे सहलह जूगु खः। नेवाःतय् फुक्कं धयाथें भिंगु ज्या लिसे स्वानाच्वंगु यःमरिया महत्व म्हसीकायात राष्ट्रियकरण यानाः युनेस्कोया अभौतिक सम्पदा विधाय् सूचीकृत याकेगु अन्तर्राष्ट्रियकरणया प्रक्रिया खः। थुकिं नेपाःया म्हसीकात ब्याकेगु ज्या याइगु जूगु दु। यःमरि दय्केगु परम्परा खाद्य परिकार जक मखु, प्रकृति, कृषि पेसा, धार्मिक, सांस्कृतिक लिसें सामाजिक पक्ष लिसे दुग्यंगु स्वापू दइच्वंगु दु। अमूर्त सांस्कृतिक सम्पदाया म्हसीका अध्ययन, अभिलेखन, विकास व प्रवर्धनयात न्ह्यःने तयाः ज्या जुयाच्वंगु सीदुगु दु। येँ महानगरपालिकाया पुलांगु शहरी क्षेत्रया चुकचुकय् गुथि गुथि फुक्क कथंया तजिलजि व परम्परा अमूर्त सम्पदात दइच्वंगु दु। थुजाःगु सम्पदाया गरिमा प्रवर्धनय् सकलें जानाः ज्या यायेमाःगु सः पिदनाच्वंगु दु। यःमरिया गरिमायात स्थानीय स्तरय् नाप प्रवर्धन यायेत अभिमुखीकरण व प्रशिक्षण सञ्चालन यायेमाःगु सः नं पिदनाच्वंगु दु। अभौतिक सांस्कृतिक सम्पदा सम्बन्धी महासन्धि 2003 स जूगु खः। नेपाः सन् 2010य् पक्ष राष्ट्र जूगु खः। थ्व अन्तर्गत थःगु देय् दुने च्वंगु अभौतिक सांस्कृतिक सम्पदा तयेगु धलः तयार यायेगु, अनुसन्धान यायेगु, सुरक्षा, संरक्षण व प्रवर्धन नाप परम्परायात निरन्तरता बीगु महत्त्वपूर्ण ज्या खः। लुम्बिनी स्वक्वःगु अन्तर्राष्ट्रिय बौद्ध सम्मेलन जुइगु। बुद्ध जन्मस्थल लुम्बिनी स्वक्वःगु अन्तर्राष्ट्रिय बौद्ध सम्मेलनया ग्वसाः ग्वयेगु लुम्बिनी विकास कोषया माघ 22 गते बिहिबाःया न्हि च्वंगु परिषद बैठकं निर्णय याःगु दु। आः वइगु वैशाख पुन्हि लाकाः लुम्बिनी अन्तर्राष्ट्रिय बौद्ध सम्मेलन यायेगु खँ धाःगु दु। लुम्बिनी विकास कोषया सदस्य सचिव लिसें इन्जिनियर दीपक श्रेष्ठजुं लुम्बिनीया पर्यटन प्रवर्धन लिसें पर्यटक आगमन अप्वय्केगु तातुनाः अन्तर्राष्ट्रिय समुदाय लुम्बिनीया प्रचार प्रसारयात न्हूगु जाखय् थ्यंकेगु आजु आः वइगु वैशाख 16 व 17 गते सम्मेलनया ग्वसाः ग्वयेगु निर्णय यानागु खँ धयादीगु दु। संस्कृति पर्यटन लिसें नागरिक उड्डयन मन्त्री व लुम्बिनी विकास कोषया नायः अनिल कुमार सिन्हाया नायःसुइ च्वंगु बैठकं अन्तर्राष्ट्रिय बौद्ध सम्मेलनया निंतिं मू ग्वसाः खलः नीस्वंगु दु। समितिया कजि लुम्बिनी विकास कोषया न्वकू डाक्टर ल्हाडक्याल लामा खेम्पो छिमे छिरिङ च्वनीगु यानाः 10 म्ह दुजः दुगु मूल समारोह समिति नीस्वनेगु निर्णय याःगु खः। सरकारं न्ह्यानाच्वंगु आर्थिक दँय् सम्मेलनया ग्वसाः ग्वयेत स्वंगू कोटि बजेट विनियोजन याःगु दु। बुद्ध धर्म व दर्शनपाखें विश्व शान्ति प्रवर्धन यानाः दया, करुणा व विश्व बन्धुत्वया भावना न्यंकेगु तातुनाः सम्मेलनया ग्वसाः ग्वयेत्यंगु खः। सम्मेलनय् हलिंया 60गू सिबय् अप्वः देय्‌या बौद्ध विद्वान, गुरु, विशिष्ट पाहां निसें थीथी ख्यःया महत्त्वपूर्ण व्यक्तित्वपिनिगु ब्वति दइगु विश्वास काःगु दु। निन्हु यंकं न्ह्याइगु सम्मेलनय् बुद्ध जन्मस्थल लुम्बिनी, कपिलवस्तु लिसें बुद्ध लिसे स्वाःगु क्षेत्रया सम्पदा, लुम्बिनी क्षेत्रया पर्यावरणया अवस्था, विश्व बौद्ध सम्पदा, बौद्ध शिक्षा लिसें संस्कृतिया विषयस सहलह व कार्यपत्र न्ह्यब्वइगु धयातःगु दु। थ्व सिबय् न्ह्यः जूगु न्हापांगु निक्वःगु अन्तर्राष्ट्रिय बौद्ध सम्मेलनं नेपाःया धार्मिक सांस्कृतिक लिसें पर्यटन ख्यलय् महत्त्वपूर्ण योगदान जूगु लुम्बिनी विकास कोषं धाःगु दु। थुगुसिया सम्मेलनय् प्रचार प्रसारया माध्यमपाखें लुम्बिनीयात अन्तर्राष्ट्रिय स्तरय् म्हसीकेगु, हलिंन्यंक बौद्ध धर्मया महत्त्व तब्याकेगु व लुम्बिनी पर्यटन प्रवर्धन यायेगु मू आजु तयातःगु दु। उम्मेदवारपिनि सम्पदा संरक्षण व पर्यटन प्रवर्धन मू मुद्दा। प्रतिनिधि सभा सदस्यया निंतिं निर्वाचन न्ह्यःने थ्यंक वःलिसे उम्मेदवारपिन्सं थःगु क्षेत्रया विकासया खँत सार्वजनिक यानाः जनताया मन थःपाखे स्वकेगु ज्या याना हयेगु याःगु दु। निर्वाचन क्षेत्र नम्बर 8 स थःगु क्षेत्रय् विश्व सम्पदाया तालिकाय् सूचीकृत हनुमान ढोका दरबार स्क्वायर लगायत थीथी मूर्त व अमूर्त सम्पदाया नेपाःया पर्यटन क्षेत्रया मू आधार जुयाच्वंगु थुगु सम्पदाया संरक्षण, प्रवर्धन व प्रचार प्रसारय् केन्द्रित जुइगु उम्मेदवारपिन्सं प्रतिबद्धता प्वंका हयेगु ज्या याःगु दु। उम्मेदवारपिन्सं सम्पदा संरक्षण व सांस्कृतिक भूमि अतिक्रमण पनेमाःगु व थुगु क्षेत्र छगू सांस्कृतिक नगर खः। मतदातातय्सं स्वशासित व मेहनती नेतात मालाच्वंगु दु। मतदान याये धुंकाः लिफः मस्वइपिं नेतात मालाच्वंगु मखु धइगु सः पिदनाच्वंगु दु। थुकथं हे उम्मेदवारपिन्सं सांस्कृतिक सम्पदा संरक्षण, खानेपानी व सवारी साधन व्यवस्थापनया विषय ज्वनाः मतदान याःथाय् वनेगु योजना दय्काच्वंगु दु। विश्व सम्पदा धलखय् सूचीकृत सम्पदां थःगु निर्वाचन क्षेत्र धनी जूगुलिं सम्पदाया प्रवर्धन व संरक्षणया निंतिं गुरु योजना दय्केगु ज्याय् थम्हं ज्या यायेगु खँत नं ल्ह्वनेगु यानाच्वंगु दु। नापं उम्मेदवारपिन्सं रञ्जना लिपिया प्रवर्धन, पर्यटन हबया विकास, परम्परागत सीपयात कानूनी मान्यता बीगु, स्वास्थ्य, शिक्षा व सूचना प्रविधिया विकास यायेगु थें जाःगु जनचासोप्रति नं प्रतिबद्धता प्वंकेगु ज्या याना हयाच्वंगु दु। थुकथं हे थुगुसी मतदातां सुशासन व आत्मसम्मानया विषय अप्वः ल्ह्वंगुलिं मतदातां नीतिगत सुधार व कार्मिक संयन्त्रया व्यवस्थित परिचालनया विषय ल्ह्वनाच्वंगु उम्मेदवारपिन्सं वाःचाय्का हयाच्वंगु दु। मतदातातय्सं देशया निंतिं बांलाःगु नीति दय्केत व भ्रष्टाचार विरुद्ध कडा नीति कायम कायेत इनाप यानाच्वंगु व भित्री शहरया मूर्त व अमूर्त सम्पदाया संरक्षण व शहरं पिनेया त्वनेगु लःया समस्या समाधान व सार्वजनिक सम्पत्तिया संरक्षण नं थःपिनिगु एजेन्डा जूगु खँ सार्वजनिक याना हयाच्वंगु दु। फागुन 16 गते कसाःतय् कसाःभ्वय्। वइगु नेपाल संवत् 1146 दँ चिल्लाथ्व द्वादशी 2082 साल फागुन 16 गते शनिबारया न्हि दल्लु आवासया कसाःख्यलय् कसाःभ्वय् न्यायेकेगु जूगु दु। थुगु दिं खुन्हु सिरपाः व हनापौ नं लःल्हायेगु ज्याझ्वः याइगु जूगु दु। थुगु दिं खुन्हु सांस्कृतिक ज्याझ्वःया नं ग्वसाः ग्वइगु सीदुगु दु। सुभाय्। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरजुयात। वय्कलं झी सकसित थौंया उदाय् बुखँ कनादिल। नाप नापं उदाय् बुखँ पुचःयात नं सुभाय् देछानाच्वना। वय्कःपिन्सं थ्व वाःयागु बुखँ मुनाः ग्वाहालि यानादीगुलिं, अथे हे थ्व बुखँ च्वयाः ग्वाहालि यानादीम्ह भाजु सुगत रत्न सिन्दुराकारजुयात नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। नाप नापं छिकपिन्त नं यक्व यक्व सुभाय् दु, झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्यनादीगुलिं। अथे हे छिकपिन्त झीगु ज्याझ्वः गथे ताल नापं सल्लाह सुझाव छुं बी मन दुसा क्वय् कमेन्ट बक्सय् कमेन्ट यानादीत या झीत डाइरेक्ट मेसेज यानादीत इनाप यासें झीगु थ्व अफिसियल युट्युब च्यानल व फेसबुक पेज लाइक, शेयर व सब्स्क्राइब यानादिल धकाः भलसा कासें थौंया जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित थ्व न्ह्यइपुसेंगु बांलाःगु लिक्क लिक्क धाःगु म्ये न्यंकाः थौंयात बाय्, सुभाय्। Lika, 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 lika.